मोर हाथ में पैसा नहीं है तो का मैं जिंदगी नहीं गुजार सकूं? अरे हाँ, पैसा नहीं है, लेकिन ये मोर घर में बर्तन है, बर्तन। ये बर्तन कब काम करही? अरे, येला बेचहूं और दारू पीहूं, सट्टा खेलहूं। चलो यार, बर्तन बेचे बर जाना है, फिर सट्टा खेले से कोई नहीं रोके मोला। मजा। रुपेश, एक बार तोर माँ के कहना मान ले बेटा। ए दारू बहुत गंदा चीज है, एकर से ते दूर रह। ए, बार बार ये बात मोला मत बोले कर। और सबसे पहले ये ते मोर रास्ता छोड़ दे, मोला जाना आजा मोरी ललना, आजा दुलारा। आजा मोरी ललना, आजा दुलारा। मोरी जीवन साथी, ओ हो हो, मोरी जीवन साथी, आँखों की तारा। आजा मोरी ललना, आजा दुलारा। आजा मोरी ललना, आजा दुलारा। ए गाँव ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ? ए गाँव के गली खोर मोर माता पिता के समान हे। ए गाँव के कोरा ला छोड़ के मैं कहीं नहीं जाऊँ। ए गाँव में भीख मांग के अपन पेट ला पालहूँ। फिर नहीं जाऊँ। तुही मन दाई ददा, तुही भगवान हो। एक एक पैसा दे देहू दाई, मांगत हंव दान हो। तुही मन दाई ददा, तुही भगवान हो। एक एक पैसा दे देहू दाई, मांगत हंव दान हो। एक एक पैसा दे देहू दाई, मांगत हंव दान हो। एक एक पैसा दे देहू दाई, लेहूं तुंहर नाम हो। लला, ओ। लहरा के झूम झूम के ला, झूम के ला, मुस्कुरा के ला, फूलों की रस में चांद की किरणें मिला के ला। कहते हैं उम्र रफ्ता कभी लौटती नहीं, लौटती नहीं। जा मयकदे से मेरी जवानी चुरा ले, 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 देखे। ये दुनिया कथे। का कथे? ये शराब खराब हे। गलत। ये शराब खराब नहीं मामा। हाँ, हाँ। ऐसे सोचने वालों का दिमाग खराब हे। एकरे सेती कहिथों यार कि मोर जैसे जिंदगी गुजारो। अच्छा। और नहीं तो का। ओहो। अरे का जीथो यार ये गरीबी वाली जिंदगी। ये गरीबी के जीना भी कोई जीना होथे? जीना होथे। अरे यार, कोनो रो रो के जियत हे तो कोनो तड़प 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 के जियत हे। जिंदगी है मामा। अच्छा। खुशी से जीना खुशी से जीना सीखो। और जिसको खुशी चाहिए, हाँ। पैसा भी जरूरी है। बिल्कुल जरूरी है। और जिसको पैसा चाहिए मामा, हाँ, हाँ। पीना पड़ेगा। पीना पड़ेगा। लेकिन दुनिया भी बड़ा अजीब दुनिया है मामा। अच्छा। बताओ यार। बता। अरे कोनो दारू पीथे, थोड़ा से फिर गली में पड़े रहिथे। हाँ। कोनो ला गाली गलौज करत रहिथे। अच्छा, अच्छा। तो कोनो ला परेशान करत रहिथे। ये तो बिल्कुल गलत बात है। बिल्कुल गलत है। ऐसे कभी नहीं करना यार। करना है जी। इसलिए हम कुछ बात बताते हैं। हाँ, बताइए। अरे बताए कि नहीं बताए यार? बताइए, बताइए। अरे पीना तुम्हीं को चाहिए। चाहिए। अरे पीना तो उन्हीं को चाहिए। जो पीकर संभल जाए। वरना कंजर भी शराब पर जो मोट भिगोते हो। पीने हैं तो संभल कर पीना, वरना जिंदगी में कभी शराब को हाथ नहीं लगाना। अरे सब तो मिला के पीते हैं, पीते हैं। पानी शराब में। पानी शराब में। ए मामा। हाँ। अरे दुनिया कई प्रकार के दारू पीथे यार, I don't mind, किसी को कुछ नहीं पता। लेकिन बताओ। हाँ, बताओ। अरे अपन तो पूरी अपना जवानी मिला के पी गए। अच्छा। अच्छा मामा बता। हाँ। आदमी पीथे जरूर, लेकिन पीथे काबर? टेंशन में। हाँ, हाँ, सुपर, बहुत अच्छा नॉलेज हे लगथे तोला। सब अपन गम में पीथे यार। अरे कोनो ला घर परिवार के गम, तो कोनो ला कारोबार के गम। ओहो। ये दुनिया सारी गम में डूबी है दोस्त। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। याद मिटाने को, तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को, गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। तो ये बात है, 50 बार बोले हूँ, घर छोड़ के चले जाओ, लेकिन अभी तक घर के अंगना में बैठे हैं। चल एक बार फिर बोलते हैं, ओए, तोला समझ नहीं आथे का? हाँ? ये घर में सिर्फ मोर अधिकार हे। अउ यहाँ कोन ला आना जाना, उठना बैठना, ये सारे फैसला हम करथन। भूपेश, ये का चीज ला हाथ में रखे हस बेटा? अच्छा, तोला दिखाई नहीं देथे का? अरे, तेजाब जैसे जहर ला हाथ में रखे हस भूपेश। ये तोर शरीर ला जला के पूरा बर्बाद कर दिही बेटा। अच्छा। ये सब चीज ला छोड़ दे भूपेश, मैं तोला भीख मांग के पोस लूँ बेटा। तो दिखा, भीख में कितना पैसा कमाथस, मोर जरूरत पूरा हो सकथे का? ला, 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 वो रुपया ला के दिखा। आ हा हा हा। अरे, इतने सारे रुपया, ये तो सब कुछ दिन दारू पिए के काम आ जाही दोस्त, ये सब अपना। अच्छा सुन, आज के बाद ये मोर घर के रास्ता ही भूल जा। ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ बेटा? अरे कहीं भी जा, लेकिन जा तो सही। वो पगली दीवानी, दीवानी। गलियों में भटकती है, हाथों में नहीं चूड़ियाँ, चूड़ियाँ। मेहंदी को परखती है। मेरा मोला कोई मतलब नहीं है, मोला जाना है दोस्त सट्टा खेले बर। चलो यार, चलना चाहिए। हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, जाने वाले, जाने वाले, जाने वाले, हो धरी छोड़ के, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले, हो जाने वाले। सोने का शौक नहीं, हम गम भुलाने को। पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। हे भगवान, कतिक दिन ले गांव में भीख मांग के मैं अपन पेट ला पालहूं? नहीं, चलो रोड के किनारे में चल देथंव, कुछु काम मिलही त काम करके मैं अपन जिंदगी ले चला लूहूं। रोड के किनारे में जाहूं, जरूर मोला कुछु न कुछु काम मिलही। चलो रोड के किनारे में चल देथंव। अरे चलना चाहिए यार, बहुत दिन हो गया है, मेरे घर पर परिवार वालों को देखा नहीं हूँ। जाकर मेरे माता पिता से मिलूंगा, मेरे भाई से मिलूंगा, उसके बाद फिर ड्यूटी में चलूंगा। और भला इंस्पेक्टर साहिबा की, जिन्होंने सच्चाई का साथ देते हुए मुझ पर विश्वास किया और एक अच्छे इंसान के साथ साथ इस देश की सेवा करने का जो मौका मिला है मुझे, उस मैडम साहिबा की वजह से मैं भगवान से गुजारिश करूंगा, उस मैडम साहिबा की जिंदगी हमेशा खुशियों से भर दे। चलने चाहिए घर, उसके बाद बेटी। हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान देंगे, ऐ वतन तेरे लिए। मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान देंगे, ऐ वतन तेरे। अरे यार, मेरा सामान तो बहुत वजन है, कोई काम करने वाले मिल जाए तो बहुत अच्छी की बात है, लेकिन यहाँ का तो दिखाई नहीं दे रहा, किससे पूछे? चलो आगे जाकर देखते हैं, कोई न कोई तो मिलेगा। एक माता जी खड़ी है, शायद इन्हें मालूम हो, क्यों न इससे पूछा जाए, मालूम हो तो जरूर बताएगी। ओ माता जी, ओ माता जी। का बात हे साहब? यहाँ कोई काम करने वाला मिलेगा? साहब। हाँ। आज के दिन तो रिक्शा वाला मन काम ला बंद रखथे साहब। अच्छा, बंद रखते हैं। वैसे का काम हे साहब? काम तो कुछ ज्यादा नहीं माता जी, मेरा सामान है, मेरे घर तक छोड़ना है बस। साहब। हाँ। ये काम ला मैं कर लूँ साहब। तो आप ही कर सकती हो? हाँ। ठीक है, सामान उठाओ और मेरे साथ चलो। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता है मेला। वो भारत देश है मेरा। माता जी, बताओ, आपको पैसा कितना देना है? साहब। हाँ। तुमला और कतका दूर जाना है साहब? माता जी, यही तो मेरा घर है। हाँ। तुमन कैसे बात करथो साहब? ए घर तो मोर घर हरे साहब। कैसे बात करती हो माता जी? मैं जानता हूँ, इस घर में मेरा बचपन गुजरा है, ये घर मेरा है। आप कहते हो ये घर आपका है, ये कैसे हो सकता है? साहब। हाँ। जरूर तुमला धोखा होइस होही साहब, ए घर तो मोर घर हरे साहब। अच्छा, यानी मुझसे धोखा, ये घर आपका है? हाँ। कितने परिवार रहते हैं इस घर में? वैसे तो ये घर में हमन पूरा चार परिवार रहे हन साहब। चार परिवार? हाँ। कौन कौन हो? हमन दो रहेन साहब। अच्छा। और मोर दो झन बेटा हे साहब। ओ, आपके दो बेटे भी हैं? हाँ। क्या नाम बता सकते हो तुम्हारे बेटों का? बोलिए माता जी, बोलिए। साहब। हाँ। मोर छोटे बेटा के नाम भूपेश हे और बड़े बेटा के नाम प्रकाश हे। हे भगवान, यानी कि मोर महतारी, लेकिन मोर महतारी अइसन अवस्था में, अब मैं भी पहचान नहीं सकेंव भगवान। माँ, अब मोला क्षमा कर दे माँ। कचरा घलो ला कहीं हाँ बनाए, माता छिन छिन हीरा, जे जाने तोर दुख दर्द ला, ओकरे हरे दुख पीरा। नहीं साहब, नहीं। ए कलंकनीन पापनीन ला माँ करके मत कहो साहब। ते कइसे गोठियाथस माँ? कोनो महतारी अपन बेटा बर पापनीन कलंकनीन होथे माँ? मैं तोर बेटा प्रकाश हरों माँ, तोर बड़े बेटा प्रकाश हरों माँ। ते मोर बेटा नहीं हो सकत साहब। अरे मोर बेटा तो ओ रिहिसे साहब, जइसे श्री रामचंद्र जी ला 14 बरस के वनवास हो जाथे, ओसने मोर बेटा ला जेल हो गे साहब। हाँ माँ। जेन तोर बेटा हे, ये घले हथकड़ी पहन के जेल गे रिहिस माँ। आज वही तोर बेटा तोर अंगना तोर दुआरी में आस लगा के बइठे हे। कब मोर महतारी के दर्शन कर लेतेंव, मोर बाबूजी से, मोर भाई से मिल लेतेंव। एक शब्द सुने बर कतका दिन ले इंतजार करे माँ, एक बार मोर बेटा करके आवाज तो लगा देती। माँ, एक बार अपन लइका ला नजर उठा के नहीं देखस माँ, एक बार बेटा करके आवाज तो लगा दे। मोला माँ माँ करके मत कहो साहब, मैं तो माँ शब्द में कलंक हूँ साहब। तुमन जैसे मोर आंगन में आए, चले जाओ साहब, चले जाओ। अइसन मत बोल माँ, ए जीवन हे। काकर छइयां म गुजारहूँ मोर महतारी? कोन मोला मोर बेटा करके आवाज लगाही माँ? एक बार, एक बार आवाज लगा के देख तो दे माँ। मोरी आँखी के पुतरी दाई, पुतरी वो। मोरी आँखी के पुतरी दाई, पुतरी वो। देखे बर तरसे नैना। मोरी आँखी के पुतरी दाई, पुतरी वो। देखे बर तरसे नैना। देखे बर तरसे नैना। मिले बर तरसे नैना। देखे बर तरसे नैना। मिले बर तरसे नैना। मोरे आँखी के पुतरी दाई पुतरी ओ, देखे बर तरसे नैना। मोरे आँखी के पुतरी दाई पुतरी ओ, मिले बर तरसे नैना। दाई ओ, दाई ओ, दाई ओ, दाई। मोला माफ कर दे बेटा। ते मोला पाप के भागी काबर बनाथस माँ? आज तक के संसार दुनिया में कोनो महतारी अपन बेटा ले माफी मांगथे माँ? माफी तो मोला मांग। काबर तोला पहचान नहीं सके महतारी। अतका बड़े समान तोर सिर में लाद के लाहूँ। एक बार ये तोर लइका ला अपन चरण में जगह दे दे माँ। माँ, आज ही तोर रूप ला देख के मैं समझ नहीं सके माँ। आखिर मोर जाए के बाद का होगे माँ, का होगे? तोला का ला बताओं बेटा। हाँ। तोला जेल होए के बाद प्रकाश, तोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के चले। जिंदगी हे दियाना देवारी के, बर बर के बुता, ज्योति करे अंधियार हरे जी। वीर ज्योति समान मर के घलो उजियार करे जी, मर के घलो उजियार करे जी। माँ, मैं अतका अभागा हो गया माँ, मोर बाबूजी के बाटी तक मैं नहीं पहुँच सकेंव। सारे दुख तकलीफ सही के आत हस, लेकिन भूपेश कोनो जगह नजर नहीं आत हे माँ। कोनो सामान ला लाए बर भेजे हस या कुछ काम बर करे बर गे हे माँ? कोन जनी बेटा, वो काकर संगत पड़ गे प्रकाश। हाँ। वो तो दारू पिए के शुरू कर दिस, त जुआ सट्टा के। माँ, भूपेश दारू पिए बर शुरू कर दिस। एक शब्द नहीं डांटेस, नहीं समझाएस माँ। ये शराब खराब चीज हे बेटा, एकर से जीवन समाप्त हो जाथे, नष्ट हो जाथे, नहीं समझाएस माँ। बार बार समझाएंव, मोर बात ला नहीं माने प्रकाश। वो तो मोला भीख तक मांगे बर मजबूर कर दिस। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम लेथे त कोनो दाई ओला कहिथे जी, बाप के पद विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तो झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। माँ, तोर दू झन बेटा रहते हुए संसार में तोर भीख मांगे के नौबत पड़ गे मोर महतारी, लेकिन आज के बाद अइसन काम करे के मौका तोर बेटा तोर मौका नहीं दे माँ। कोशिश करहूँ कि दुनिया भर के खुशी तोर झोली में लान के डाल दे। मैं आ गे हँव ना, चिंता मत कर। हाँ माँ, हाँ। प्रकाश। हाँ माँ। मोला अइसे लगिस बेटा। कइसे माँ? भूपेश दरवाजा में खड़े होके ना मोला माँ माँ करके बुलात हे, अइसे लगिस। जा ना बेटा, भूपेश ला खोज के घर में ले आबे गा। वाह माँ, जेन बेटा तोला अतका दुख, तकलीफ, दर्द दिस, ओकर बावजूद वो बेटा बर अतका मया छलकत हे माँ। हाँ, काबर कि महतारी अइसन हे, महतारी के लीला तो अपरंपार हे माँ। ठीक हे माँ, ये तोर बेटा तोर आज्ञा के जरूर पालन करही, लेकिन तब तक वो इंतजार करे बर तो लगही माँ। ठीक हे बेटा। हाँ, अच्छा। वाह भूपेश, आज जेन काम तोला सौंप के गे, ओकर से बहुत आगे निकल गेस। चल, कोनो शराबी जुआरी के साथ में होबे, कोनो जगह तो ते मोला जरूर मिलबे। चल, जाके देख लेथंव। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जीना अधूरा। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। ले दे के गांव में आया हूँ, काला बताऊं भाई, कभी सट्टा खेले बर यहाँ जा, वहाँ जा, ले दे के गांव आ गया हूँ। अब जाहूँ और घर ला बेच दूहूँ। ये छोटे छोटे घर द्वार मोला बिल्कुल पसंद नहीं यार। भूपेश। अरे कोन हे बे? मैं तोर मामा बोलत हँव जी। ओहो, धोखा हो गया मामा। सुन ना भांचा। सुना भाई। ते दारू पी के कइसे घूमत हस गा? अबे, अता बिना पिए घूमहूँ जी, कइसे? नहीं गा, अभी तोर पढ़े लिखे के समय हरे। हाँ, हाँ, हाँ। अउ छोटे से उम्र ते दारू पियत हस। अपन के बिजनेस अलग हे ना यार। अच्छा। बात करथस। ए हाथ में रखे तेन मोला दे दे। ये थोड़ा से बचे हे मामा। बतका ल दे देना जी। अब एल ते हर पी देबे। हाँ। त मैं शीशी ल चुचरहूँ जी। अरे कभी मिलबे तो पिला दूहूँ। हाँ, हाँ। देख भाई, नाराज मत होबे। चमकते चांद को मोला टूटा बहुत पैसा कमाना है। तारा बन गाड़ी लो। डाला। फिर साथ मेरे आवारगी ने मुझको आवारा और बना डाला। ये मोर सपना। चमकते चांद को टूटा हुआ सितारा बना डाले। चल जाके देखथों यार। ओ, अइसने साथ आदमी के साथ में होही, उठा के पूछों, मालूम होही तो बताही हो भैया। हेलो, हेलो, शायद बहुत ज्यादा नशा हो चुके हे। एला शायद उठा के पूछों। ओ भैया, हेलो, ओ भैया। अरे, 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 अरे यार, ये कोई तरीका हे कोनो इंसान से बात करे के? अरे देख भैया, मोला कुछ देर आराम करना हे, फिर मस्त बात करबे, है ना? चल, मोला आराम करना हे। काकर सामने बात करत तोला मालूम हे? अरे, हम हर इंसान के साथ बात कर सकते हैं। अच्छा। हाँ, नहीं तो का, कंधा से कंधा डाल के यारी दोस्ती बना सकता हूँ, फिर नजर में नजर मिला। बहुत अच्छा काम में लगे हे भूपेश, अइसने काम ल करके के तोला बचपन से सच्चाई के रास्ता में चले बर सिखोएंव। हर पल तोर सहारा देंव, तोर दुख ला अपना के सुख दे के कोशिश करेंव, ताकि एक दिन मोर भाई अच्छा इंसान तो बन जाए। जेन प्यार के मंदिर ले तोला सौंप के गे रहेंव, ओला तो स्वर्ग से महान बना दे। जेन महतारी अपन कोख से तोला जनम दिस, ओ महतारी ले दर दर के ठोकर खाए बर मजबूर कर दे, भीख मांगे बर मजबूर कर दे। भैया, मोला माफ कर दे भैया, मोर से बहुत बड़ी गलती हो गई भैया, मोला माफ कर दे। ते मोर से माफी मांगथस भूपेश, जेकर गलती करे, जेकर गुनहगार हस, ओकर चरण में जाके गिर, ओ तो ममता के देवी, ममता के सागर, एक लहर म तोर सारी पाप धुल जाही। जेन ला दुनिया वाला कहिथे महतारी, जेकर कोरा में जिंदगी आराम से कट जाथे, लेकिन नहीं, तोला जिंदगी चलाए बर महतारी अउ बाप के प्रेम बहुत कम पड़ गे ना। मोर जाए के बाद तोर जीवन में कौन सी विपत्ति आ गे भूपेश कि माँ बाप के प्रेम से बढ़ के तोला जिंदगी चलाए बर ए दारू के सहारा ले बर पड़ी? ठीक है भैया। हाँ। मैं तोला अपन स्थिति के बारे में जरूर बताहूँ भैया। जब ते घर से जेल चले गेस, कुछ दिन बाद ये दुनिया छोड़ के बाबूजी भी चले गए। फिर घर ला संभाले बर अकेला मैं बच गया भैया। और घर में देखो तो खाए पिए बर कुछ भी नहीं रहे, यहाँ तक कि घर में 1 रुपया पैसा तक नहीं रहिस। मैं सोचे हूँ मेहनत मजदूरी करहूँ और जिंदगी खुशी से गुजार लूँ। ए सोच के मैं अपने गांव में काम खोजे बर भी गे रहेंव भैया, लेकिन देख मोर किस्मत ला, मोला कोनो इंसान काम में नहीं रखिस। अरे कोनो मोला अपन घर से ताना मार के निकाल दे तो कोनो धक्का मार के निकाल दे। मैं एक एक रुपया बर, एक एक दाना बर बहुत तरसे हूँ भैया। फिर मोला मन्नू दाऊ जी मिल गए, वो मोला बताइस, तोला पैसा चाहिए बेटा तो जा, आज के बाद ते दारू पी, फिर सट्टा खेल, तोला सारी दुनिया के खुशी मिल जाही। तब से लालच में आके काम ला करे बर लग गया भैया। वाह भूपेश, ये तोर काम ला हमर गांव के हर नौजवान साथी मन करे बर लग जाए, हमर गांव ला बिगड़े बर समय नहीं लगे भूपेश। अरे गरीबी से लड़ना सीख, गरीबी से लड़बे से तोला सामने में मंजिल दिखाई देही, गरीबी से पीछे भागबे भूपेश, जीवन भर तोला दर दर के ठोकर खाए बर मजबूर होना पड़ही। ये नशा नाश के जड़ होथे भाई, एकर फल बहुत दुखदाई। खुद के जिंदगी तबाह हो जाथे, बर्बाद होथे, समाज परिवार बदनाम हो जाथे। जेला ते आज जिंदगी के सहारा बना के चलत हस भूपेश। हाँ भैया। हाँ। यही तो तोर भाई के जिंदगी में कमी होगे कि मैं सही गलत अच्छा बुरा नहीं समझ सके हूँ। और अपन घर के गरीबी ला दूर भगाहूँ सोच के ये शराब के सहारा लेके कई प्रकार के काम करे हूँ, लेकिन मोला कोनो काम के लाभ नहीं मिल सकिस। मैं अपन जिंदगी ला, अपन घर परिवार ला बर्बाद कर डारे हूँ, लेकिन कभी खुशी नहीं मिल सकिस भैया। और अभी जब ते बतात हस तब समझ में आथे मोला कि सच में ये नशा जो है केवल नाश की ही जड़ हरे भैया। एकर से इंसान ला कभी कुछ नहीं मिल सके। इंसान ला हमेशा के लिए बर्बाद कर देथे, तबाह कर देथे, जेकर नाम है नशा। अब ये बात आज मैं भली भांति समझ गया भैया। और आज के बाद मैं कोनो भी जगह में जाहूँ, कोई हो तो काम मिलही मोला, मैं अपन शरीर ले पसीना बहा के मेहनत करके जिंदगी गुजार लूहूँ। लेकिन आज के बाद वो सट्टा जैसे गंदा खेल, अब ये नशा जैसे नाश के जड़ ला अपन जीवन में दोबारा कभी नहीं लाऊं भैया। हाँ भैया। ठीक है भैया, आज ये बात ला, अब ये गलत चीज के एहसास ला मोला करा के बहुत बड़े मोर पर उपकार कर देस भैया। लेकिन मोला ये तो बता दे भाई। हाँ। आज तोर साथ में अचानक मुलाकात होइस, तो ये तोर तन बदन में वर्दी देख के मोला कुछ भी समझ नहीं आथे भैया। भूपेश, सच्चाई के रास्ता में चलबे तो तकलीफ बहुत सारा मिलथे, लेकिन अंत में ओकर फल मीठा ही होथे भूपेश। हाँ भैया। सच्चाई के रास्ता में चले बर नहीं छोड़े, मोर ऑफिसर मन पढ़ाई कोर्स पूरा करवा दिस। अउ आज ये मंजिल मिले तो केवल सच्चाई के बदौलत भूपेश। बहुत अच्छा बात ला कहत हस भैया। ते केवल सही रास्ता में गे तो एक मुजरिम से ऑफिसर बन के दिखा देस। अउ आज तो ते हमर गांव में अउ हमर समाज में हमर जैसे नौजवान साथी बर एक दर्पण के भांति बन गे हस भैया। कहीं तोर जैसे सोच लेके हमर गांव के हर नौजवान साथी ये जिंदगी के राह में चले तो कभी धोखा नहीं खा सके। ये बस्ती, ये हमर बस्ती बहुत बड़ी बस्ती हे भैया। अउ हमर बस्ती के हर घर परिवार में देखथन ते दो भाई, तीन भाई, चार भाई भी रहिथे, लेकिन कभी-कभी कोई घर परिवार ला देखे बर मिलथे तो हमेशा भाई भाई मारपीट होथे, लड़ाई झगड़ा होथे, कोई पैसा कौड़ी बर तो कोई धन दौलत बर तो कोई जमीन जायदाद बर। लेकिन मैं बड़ा खुशनसीब हरों भैया, जो ऊपर वाले भगवान मोला तोर जैसे बड़े भाई दे दिहे। अरे ते तो मोर हर दुख ला अपना के हर खुशी मोला दे दे। शायद मैं तोर लाड प्यार में ही बिगड़ जाऊं, पर एक दिन जरूर तोर जैसे इंसान बनहूं भैया, अउ ये दुनिया वाला ला साबित करके दिखा दूं, ताकि जब भी इंसान हर कहे तो बड़ा गर्व से कहे कि एक छोटे से प्यार के मंदिर रहिस, जहां सिर्फ दो भाई निवास करे, भूपेश प्रकाश। हम दोनों भाई के रिश्ता ला याद करके, अरे कम से कम ये दुनिया वाले भाई भाई के रिश्ता ला तो बना के रखे। बस ये दुनिया ला यही संदेश दे के कोशिश करहूं। हाँ भूपेश, चल। चल, चल वो, चल। भाई भाई मिलते जहाँ, भाई भाई मिलते जहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ, ऐसा प्यार कहाँ। माँ, ए माँ। प्रकाश। हाँ माँ। भूपेश कहाँ हे बेटा? वो तो दरवाजा में खड़े हे माँ। पास बुलाती है। माँ। कितना रुलाती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। माँ, ओ माँ, माँ, ओ माँ। माँ, ए तोर बिगड़े हुए लइका ला सिर्फ एक बार माफ कर दे माँ। जब तक ये संसार में मोर सांस चलही, मैं हर सांस में तोर सेवा करहूँ, लेकिन कभी दोबारा गलत रास्ता में नहीं जाऊँ माँ। भूपेश। हाँ माँ। माँ हरों ना, कैसे माफ नहीं करहूँ बेटा? बस माँ, अउ कुछ मत गोठिया। तोर अतकच बात ला सुन के ये मोर जीवन धन्य हो गे माँ। तोला कतका दुख तकलीफ देंव माँ, यहाँ तक कि घर से भी तोला बाहर निकाल देंव, तब भी सारी गलती ला एक बार में छुपा के मोला बेटा कह के गले से लगा ले। सच में महतारी, आज जानेंव तोर मया दुलार अउ ये तोर महानता ला माँ। मैं तोला बहुत दुख तकलीफ देंव ना माँ। मैं चाहत हूँ माँ कि पल भर के लिए भी तोला कोई खुशी ला के दे सकूँ, ते मैं अपन बेटा होय के फर्ज ला निभा सकूँ माँ। बता, आज के बाद ते जो कबे, मैं तोर हर दिखाए हुए रास्ता में जाहूँ माँ। भूपेश। हाँ। तोर एक सपना रहिस ना। हाँ। कि मैं एक दिन पढ़ लिख के डॉक्टर बनहूँ करके। हाँ माँ। अब मैं तोला पढ़ा लिखा के ना, ए दुनिया के बहुत बड़े डॉक्टर बनाना चाहत हूँ बेटा। हाँ माँ, मैं जरूर एक दिन ये तोर सपना पूरा करहूँ, ऐसे जरूर कोशिश करहूँ माँ। पर आज ते बहुत अच्छा बात ला कहत हस माँ। अरे ते का, ये दुनिया के हर माँ बाप अपन लोग लइका बर बस अइसने सोचे रथे माँ। अउ जो छोटे से लइका रथे, ओला बहुत मुश्किल से पाल पोस के बड़े करे रथे, पढ़ा लिखा के, एक सपना लेके कि एक दिन मैं अपन लइका ला अच्छा से इंसान बनाहूँ अउ ओकर संग रह के जिंदगी ला खुशी से गुजार लूँ करके। लेकिन कहाँ माँ, ये दुनिया तो दिनों दिन बहुत बेकार होते जावत हे माँ। काबर कि हमर जैसे लइका मन कभी अपन माँ बाप के बात नहीं मानन, हमेशा गलत रास्ता में जाथन अउ खुद के जिंदगी के साथ साथ घर परिवार के जीवन ला घलो बर्बाद कर देथन। लेकिन आज के बाद दोबारा अइसन गलती नहीं करों माँ। अब मैं खूब मन लगा के पढ़हूँ। अउ जो इंसान मोर जैसे बिगड़ चुके हे, अउ खासकर वो बेटा, जो बेटा अपन माँ बाप ला माँ बाप नहीं समझे, वो हर बिगड़े हुए इंसान के इलाज कर सकूँ, मैं वो डॉक्टर बन के पहली बताहूँ माँ। ठीक हे भूपेश, ए तोर माँ के आशीर्वाद ना तोला हर मोड़ में साथ दिही बेटा। हाँ माँ, तोर आशीर्वाद मिल गे तो मोला तो ये दुनिया के सारी खुशी मिल गे माँ। देख माँ, आज हमन तीनों परिवार बिछड़ गे रहेन, कहाँ कहाँ दर दर ठोकर खा के भी ये हमर घर में, हमर प्यार के मंदिर में फिर से मिल गेन माँ। लेकिन बहुत दुख तकलीफ पाएन ना। मैं चाहत हूँ माँ, जैसन हमन दुख ल भोगेन, वैसने मोर गांव परिवार के कोई घर में ऐसे तकलीफ मत होए। कोई भाई अपन भाई से अलग मत रहे, और कोई माँ अपन बेटा से अलग मत रहे, और कोई भी गरीब बाप हर अपन गरीबी में परेशान होके आत्महत्या न कर ले। बस एकरेच खातिर बर माँ, आज हम दोनों भाई ला ऐसे आशीर्वाद दे दे, अतका काबिल इंसान बना दे माँ, ताकि हमर से हर जुड़े हुए इंसान ला हमन सही बात बता सकन। तो ये हमर घर का, हमर गांव के हर घर प्यार के मंदिर कहलाही माँ। बस आज हम दोनों ला अतका आशीर्वाद दे दे माँ। धरती धैर्य सरीखी, माँ ममता की खान है, माँ की उपमा केवल माँ है। माँ सचमुच तू महान है, माँ सचमुच तू महान है। माँ। हाँ बेटा। अब तुमन घर में रहो, मोला जाना है ड्यूटी में। प्रकाश। हाँ। आज ही ड्यूटी जात हस बेटा? हाँ माँ, मैं शाम के वापस आहूँ ना। ठीक है बेटा। ठीक है माँ। भूपेश। हाँ भैया। आज ते पढ़ लिख के तो डॉक्टरी कोर्स पूरा कर ले। जब डॉक्टर बन जाबे तो इहिचे से तोर बर लड़की खोजबो अउ घर में शादी करके बहू ले आबो, ठीक है? भैया, ते आबे त गोठिया लेबो। हाँ, चल ले चल। और देखो मेरी किस्मत, जिस क्षेत्र के मैं थाने से हथकड़ी पहनकर जेल गया था, उसी थाने पे मुझे ड्यूटी दिया गया। हो सकता है हवलदार वही होगा या कोई नया होगा, मेरे को जाने से मालूम पड़ेगा, क्योंकि उस मनु दाऊ का बायोडाटा मुझे निकाल कर देखना तो भी है। चल अच्छे, जाकर देखते हैं। ए ले, ओ इंस्पेक्टर साहिब आइस, टूरा ल हथकड़ी लगा के ले गे। आज ले पता नहीं चलिस, कहाँचो भगा गे, का दूसरा जगह ट्रांसफर हो गे। हमला का करना है? हम थाना के हवलदार है, थाना में ड्यूटी करना हमर फर्ज है। चल थाना में ड्यूटी करना चाहिए। हवलदार तो वही है, लगता बहुत बिजी है। ओ हवलदार, क्या कर रहे हो? अरे कोन हो रे? क्या कर रहे हो? अरे कौन हो भाई? सामने से आके बात करो। खाने पीने का व्यवस्था मंगाया था, अभी ला रहे हो? मुर्गा वगैरह लाहो तो उस खूंटा में बांध दो, हम अपने हिसाब से खा पी लेंगे। पेपर पढ़ रहे हैं बेटा, दिखाई नहीं दे रहा है क्या? क्या लिखा है पेपर में? अरे इसमें तो बहुत कुछ लिखा है। अच्छा। इसमें लिखा है हरी मिर्च खाओ, हाँ। तंदुरुस्ती बढ़ाओ, हाजमोला खाओ, कस के तरिया भगाओ। और यहाँ नया समाचार और भी लिखा है ना बेटा। क्या लिखा है? यहाँ लिखा है धामनसरा से 2 किलोमीटर की दूरी पर हाँ। एक कुत्ता ने ट्रक को ठोक दिया है, जिससे ट्रक की मृत्यु हो गई है और कुत्ता फरार है। हम ढूंढते ढूंढते थक गए हैं, पहुंचा नहीं पा रहे हैं। और यहाँ कई एक से एक लिखा है ना बेटा। अच्छा। हम किस किस को पढ़ें और किसको बताएं? आपके थाने में कोई आता जाता है, मालूम होता है नहीं? अरे हमारे थाने में कितनों आते हैं, कितनों जाते हैं, हम किस किस को जानेंगे और पहचानेंगे? अरे सामने तो आके बोलो। चलो सामने ही चले जाते हैं। बोलो बेटा, बोलो, बोलो, ओ बोलो। हवलदार। अरे बोलो। ओ हवलदार। ऐसे ड्यूटी करते हो? Yes sir. क्या यस सर? उठाओ इसे। जी, जी साहब। ए ले साहब, ए ले। यहाँ लगाओ। हाँ, बैठो सर, बैठो। दिखाओ इसे। हाय दादा रे, पियास लागे दादा। दोकहा फोन करके खुसरतिस नहीं हे। मैं दूसरा हरे कहिके मन मने दबेड़त रहेंव। वह इंस्पेक्टर साहब हरे। क्या नाम है तुम्हारा? नाम ला पूछे सर? हाँ। हवलदार पी के उंडे। ये उंडे क्या है? मोर सरनेम हे साहब। ओ, हवलदार। जी साहब। हम भी अपना परिचय आपको दे देते हैं। हाँ, हाँ, बताओ ना साहब, बताओ। मेरा नाम है पी के पटेल। साहब के नाम पी के पटेल, मोर नाम हे पी के उंडे। साहब, हाँ। आप मन भी पी के, हाँ। महूँ पी के। चलो न साहब, बेदर्दी से पार्टी मनाते हैं दोनों पी के। खाने पीने वाले, यानी कि मेरा नाम है प्रकाश कुमार पटेल। साहब से नहीं जमने वाला। हवलदार। जी साहब। इधर का माहौल कैसा है? हाँ, ए तरफ के माहौल अच्छा है ना सर। कोई लड़ाई झगड़ा तो नहीं होता? हाँ, झगड़ा, लड़ाई, दंगा, फसाद, मारपीट, कुछ सब संभाल के रखे हो? भारी जोर से क्षेत्र में मोर दबदबा है ना साहब। ओ, हवलदार। जी साहब। एक बात पूछूं आपसे? हाँ, पूछो ना सर। आपका शादी वगैरह हो चुका है? शादी नहीं होय हे साहब। अच्छा। बिहाव होय हे। अरे, दोनों एक ही चीज है। जी, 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 जी। आपका शादी हो गया? हाँ, हो गए है साहब। बाल बच्चे कितने हैं? बाल तो अनेक है साहब। है? उनके बारे में नहीं पूछ रहा हूँ। कते वाला ल कथो साहब? अरे, बच्चे कितने हैं, ये पूछ रहा हूँ। लोग लइका मन ल पूछे सर? हाँ। दू ठन है साहब। दू ठन क्या है? दोनों लड़का है ना सर। अच्छा, दो लड़के हैं। जी साहब। कौन कौन सी क्लास पढ़ा है? पढ़े लिखे के पूछे सर? हाँ। बड़का हा पांचवी क्लास में है। अच्छा। और छोटे हा कॉलेज जात है। तेरा दिमाग खराब तो नहीं हो गया? हाँ ना साहब। हाँ ना बोलते हो? जो बड़ा लड़का है वो पांचवी क्लास में है। जी। जो छोटा है वो कॉलेज जा रहा है। जी साहब। कौन सा कॉलेज भेजते हो? वो आंगनबाड़ी जात हे साहब। यानी कि शुरुआत वाले कॉलेज की बात करें। ततर घतर करके पढ़ात हूँ साहब। हवलदार। जी साहब। इस क्षेत्र में कोई मन्नू दाऊ नाम के व्यक्ति को जानते हो? ये दादा गया। हाँ, हाँ साहब, जानत हूँ साहब। उस आदमी ने कुछ साल पहले रिपोर्ट लिखा है। हाँ, रिपोर्ट लिखा हूँ ना सर। आपको याद है? जी, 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 जी। अच्छा, लिखा है साहब, लिखा है। पढ़कर सुनाओ। लाओ सर। लाओ, सुनाओ मुझे। ये रिपोर्ट में लिखा है साहब। अच्छा। ग्राम धामन सरा के हाँ। मन्नू दाऊ के यहाँ से अच्छा। पूरे 50,000 रुपया का चोरी हुआ है। हाँ। और शक के आधार पर मेरे नौकर राम साय जब से पैसा का चोरी हुआ है, काम करना बंद कर दिया है। इसलिए मेरे को उनके ऊपर शक है। हाँ। आगे बस तो हवलदार। है? उसने कहा होगा उन्हीं के ऊपर मुझे शक है, बस तो हवलदार, तो उनको भी लिख दे। जल्दी जल्दी, है? मुझे पहचानते हो? नहीं पहचानत हूँ साहब। मैं वही राम साय का बड़ा लड़का प्रकाश पटेल हूँ, समझे? तभे मन माने दबेड़त हे। तबेला तो हा खोली में हथकड़ी लगा खोली में ला रहे हैं। कते दिन निकल के इंस्पेक्टर साहब बनी देता। साहब धोखा खा गए हो सर। इधर आओ। जी साहब। उस मन्नू दाऊ को यहाँ पर तुरंत थाने पर बुला कर लाओ। हाँ, थाना में जल्दी जाओ। Yes sir. जल्दी जाओ। दाऊ जी, ओ दाऊ जी। अरे कोन हे? नमस्कार दाऊ जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कैसे हवलदार? हाँ दाऊ जी। अरे बहुत दिन के बाद दिखाई देथस यार। कैसे करबे दाऊ जी, जतका कन भेजवा रहेस नहीं, हाँ। ते सफ्फा ह मोर छोटे छोटे नोनी बाबू मूरख। वो तुरंत न हवलदार। अरे बचही थोड़े ले जे। नहीं बाचे दाऊ जी, अउ दिही कहिके अउ आगे रहे। ओकर चिंता मत कर हवलदार। नहीं करों दाऊ जी। ते मोर काम ले इसने हमेशा करते रह, अरे तोला तो मिलतेच रही। दाऊ जी, मैं हा तो आप मन के काम ला करतेच रहूं, मोला तो मिलतेच रही। आपेच मन के नून अउ मिर्चा ला खावत हों। सही बात बोलत हस हवलदार। आपेच मन हा मोर सरकार हरो दाऊ जी, आप मन के आशीर्वाद हा हमेशा मोर ऊपर लगे रहे। अरे हमेशा लगे रही हवलदार, अउ तहू ना मोर काम ले इसने हमेशा लगे रह, लगे रह, लगे रह। दाऊ जी, खाना पीना ला छोड़, मोर साथ में चल थाना, इंस्पेक्टर साहब बलात हे। का? इंस्पेक्टर थाना म बुलात हे? हाँ भाई। ओ भी मन्नू दाऊ ला। देख हवलदार, अरे ते अच्छा तरह से जानथस कि जब भी थाना में कोई इंस्पेक्टर आथे, आथे। पहले मन्नू दाऊ से मिलथे, मिलथे। ओकर बाद वो ड्यूटी ज्वाइनिंग करथे। अउ पहली इंस्पेक्टर हे जो मन्नू बुलात हे। बता भला भाई, ओकर हिम्मत कइसे होइस? जी। कोन होथे माई के लाल? ओइसन ओइसन इंस्पेक्टर हम अपन जेब में धर। बिल्कुल सही बात बोलत हस हवलदार। हाँ, दाऊ जी। अउ तोर इंस्पेक्टर के नाम का हे? पी के पटेल। पी के पटेल। अरे, पी के पटेल राजा। जी के पटेल रहा। यदि ओला खुजली होही ना, तो मोर घर मा पुलिस, समझे? हाँ दादा, खुजली थामिल हे। अभी पता चलेगा बेटा, देखना। साहब, क्या है? डायरेक्ट बोल दिस सर, नहीं आ सकों। लगता है वो आदमी बहुत कड़क है। इतना खड्डूस हे साहब। सीधे उंगली से घी के निकल। नहीं निकले साहब। टेढ़ा करना पड़ेगा। चलो साहब, वहीं चलेंगे। आओ साहब। चलो, चलो। साहब, ये वाला मकान है साहब। यही है। बाहर बुलाओ साहब। बाहर बुलाओ। हाँ, बुला रहा हूँ सर। बुलाओ। दाऊ जी, ओ दाऊ जी। अरे वो डहन ला देख ना रे रेचका, रेचके रेचक करे ल जानबे। साहब, साहब। ओ, आओ इंस्पेक्टर पी के। नमस्कार। नमस्कार। आपके पास हम एक काम से सिलसिले में आए हैं। अरे वहीच ला हवलदार से बात करत रहेंव। हाँ। अरे भाई, अभी तक थाना में कोई इंस्पेक्टर आथे, पहली मन्नू दाऊ से मिलथे, ओकर बाद ड्यूटी ज्वाइनिंग करथे। लेकिन पहली इंस्पेक्टर हो भाई, जो मन्नू दाऊ से मिलना, बात का हे, कैसे हवलदार? आपके घर में कुछ साल पहले चोरी हुआ था। मोर इहाँ चोरी? याद कीजिएगा। अच्छा, हाँ, हाँ, अरे मोर इहाँ चोरी हो रहिस ना। कितने का हुआ था? 50,000 रुपये का। ये चोरी किसने किया था? अरे मोरे घर नौकर रहिस तिही चोरी करिस। अरे तेकरे पर से शरम के मारे मर गे साले। जबान संभाल के बात करना, वरना कहाँ जाओगे पता नहीं चलेगा, समझे? इंस्पेक्टर, अभी तो कोई माई के लाल पाद ले कि मन्नू दाऊ के खेले बान में हाथ डाले, समझे? अरे तोर सन खाकी वर्दी वाला ना, ए मन्नू दाऊ के मैं चौकीदार कर दे। 500 के नौकरी करथस अउ बात करथस मन्नू दाऊ से। ए, मेरे सामने ऊंची आवाज से बात मत कर। इंस्पेक्टर, ये किधर धमकी दो? जोर की बात है बे। ये मन्नू दाऊ सामने, समझे? मैं पूछ रहा हूँ, वास्तविक चोरी हुआ था या चोरी तो नहीं? का? अच्छा, अभी भी या करके बात करते हो, हवलदार? जी, जी साहब। इधर आओ। जी साहब। उस सामान को लाना, हाँ, जिससे समझ गया सच्चाई को लुकाते हैं। समझ गया साहब, समझ गया साहब। एक कुर्सी साइड में लग गया। ए साहब, साहब, ए ले साहब। इसे रखो। हाँ, लाओ सर, इसको यहाँ रख देते हैं, ऐसे। मैं अंतिम मौका दे रहा हूँ मन्नू दाऊ, क्योंकि मैं सच्चाई जानता हूँ, तुम्हारे मुंह से सुनना चाहता हूँ कि हुआ क्या था। अरे, के बार बताओं इंस्पेक्टर, मोर इहाँ चोरी बतात का? तो राम ओ हवलदार, तनिक समझा तो इंस्पेक्टर ला। हाँ। लगथे पगला गे हे। अरे, के बार बतात हों, एला समझ में नहीं आत हे। समझा नहीं ते बेटा ल कहाँ फेंकूं, पता नहीं चली बतात। सवेरे हो गया, मैं तालाब जा रहा हूँ। का बोले हवलदार? तालाब जा रहा हूँ। अरे तालाब बाद में जाबे, पहले काम ला निपटा। गांव में सेफ्टी बने, सेफ्टी, तालाब जाए, जाए। राम शाह ने चोरी किया था ना? कितना दूं? 60,000 दूं या 70,000 दूं? बता, बता, कितना वापस कर दूं? बता, बता, बता। हवलदार, बता दे दाऊ जी। जब तक सच्चाई न बोले तब तक इसे लगाते रहो। ए, मेरे वाला में देता हूँ सर बत्ती। लगाओ। कैसे? चोरी होय रहिस कि नहीं होय, बताओ। देख हवलदार, तोला बहुत खा पिया हमें, हाँ। दादागिरी मारने का नहीं। अउ जतका कन भेजवाय रहेस नहीं, ते सफ्फो ह मोर छोटे छोटे नोनी बाबू मुरक गे। हमें कोनो पहचानथस? नहीं, तोला नहीं पहचानों। गुड़ मिलवा। नहीं पहचानस तो अभी पहचान ले। मैं वही पुराना हवलदार हूँ, तारीफ तेरा सुन चुका हूँ, हर जुर्म को गिन चुका हूँ, हर जुर्म की सजा तुझे कानून से दिलाऊंगा। मन्नू दाऊ, कसम खा करके आया हूँ कि मैं ही तुझे आज हथकड़ी पहनाऊंगा। अच्छा, त मोरे बिलई अउ मोरे सेमी। अब मोला बिलई कबे रे चुआ? कते डहन बुला गे रे, यहाँ मेर परे हे। चलो। अरे उठ तो, तेरे कहीं तो नहीं तो। हाँ, देखो, पता चल जाही। परेच नहीं, अपने अपन झचकाथे। बता, चोरी हुआ था कि नहीं? नहीं हो रही साहब। नहीं हो रही साहब। किसी गरीब इंसान की जिंदगी से खेलने में तुमको मजा आता है, उनकी इज्जत उठाने में सुकून मिलता है। हवलदार। जी साहब। हम इनका कुछ उतारें ताकि इनको महसूस हो, इज्जत उतरने के बाद आदमी को लगता कैसा है। साहब। हाँ। इनको जाड़ लगेगा। हाँ। इनका चश्मा निकालो। हाँ, निकाल रहा हूँ सर। निकालो। बस, ये हा तो मोर काम हे, ठीक। गरीबों का पैसा खाकर हीरे मोती के हार, निकालो इनको। Yes sir. अरे बाप रे, इतना लकलक लकलक करत हे साहब, कतिक कीमत के होही, इसको भी निकाल देते हैं साहब। निकालो। ये भी हो गया साहब। हाँ। ये एक ठन ला नहीं, मोर वाइफ धर लेथे। हे, भाई, भाई। ये साहब। हाँ। ये वाला हार छोटे पड़त हे सर। अच्छा। ये शायद निकल पाही। एक काम करते हैं सर। कैसे? इनका मुड़ी को काटते हैं और धामनसरा के तालाब में ले जाकर के बफर सिस्टम से जमाते हैं। इनका जैकेट निकालो। जी साहब। कैसे पहिरे हस लाल लाल कोट, ते हा मोला देखत हस बोट बोट। और गुर्रात हे। इसको भी निकाल देते हैं। ये हो गया साहब। हो गया। जी। इनका शर्ट भी निकाल दो। यहूर साहब। निकालो। जी साहब। कैसे, कहाँ जइस तोर दादागिरी, पहिरे हस सफारी, तोर बात हो गे लबारी। ते हाथ अल्टा भसकेल देंव का रे? थोर इंस्पेक्टर साहब ला नहीं झेपाथे तो कहा, थोर गुर्रा। ऐसे, ये भी निकल गया। ये भी हो गया साहब। हो गया? जी। इनका जूता भी निकाल दो। यहूर सर। निकाल दो। जी। उठाते हैं, निकाल देते हैं साहब। साहब। क्या है? आप पता पाए हो क्या? ए! पता वाले। हाँ, निकाला था साहब। अरे उठा ना रे अंगद, दबा दे हस नंगत। हाय दादा रे, ड्यूटी जाथों नहीं, टूटहा बइकेल पहिर के जाथों। एला तो आलमारी में ठोक ठोक पहिरहूँ। हवलदार। जी साहब। इनका पैंट भी उतार दो। गियो, दाऊ जी नून चाट के गियो। हरे कृष्णा गोविंद हरे मुरारे, श्री शिवाय नमस्तुभ्यम। ये दाई, पूरा राम तेरी गंगा मैली हे रे। चल निकालो। हाँ तो मारो, फेंक पूजा जे। चल, जोर जोर से गुर्रात हे, ऐसे। साहब, पानी, पानी। हे, पानी वाले। हाँ, निकालो। निकालो साहब। ये भी हो गया सर। हो गया। साहब। हाँ। ये सब निकल गए सर। हो गया। मात्र एक नग अउ। ए! जितना कहा है उतना करो। एक काम करो, हथकड़ी लगाओ। तुरंत लगा रहा हूँ सर हथकड़ी। कैसे? एकार जानथस? एला के हवलदार, ये तो कुकुर बांधे के संकरी हे। एकदम राइट। हकीकत में यह कुकुर बांधे के संकरी। तब ते कोन में से कमी हस? ते हा तो कुकुर से भी ज्यादा कुकुर हस। अउ तोरे असन कुकुर मन म नहीं, एला हथकड़ी नहीं, थाना म ठो ठो के राखथों। चल हुड़स, 10 दिन ले आटा पीसहूँ बेटा, पता चल जाही। अभी तो नहीं, एक ठन गोड़ में अइसे रेंगत हस। इतना मार पड़ही, दोनों गोड़ बेंड हो जाही, अउ अइसे रेंगे चालू कर देबे। क्यों मन्नू दाऊ, कुछ एहसास हुआ? जिस आदमी ने तुझे हर पल सहारा दिया, उस आदमी को इतना बर्बाद क्यों किया? काहे के लिए उनके साथ ऐसा किए? ये सब नाम कारण करे साहब। नाम के कारण? हाँ साहब। अच्छा। मोर यहाँ अतना धन दौलत साहब, हाँ। ये धन दौलत की बदौलत मोर गांव में का, पूरा मोर क्षेत्र में दबदबा चले साहब, लेकिन मोर यहाँ नौकर हे तेकर गांव में हमेशा नाम चले, प्यार के मंदिर, प्यार के मंदिर। ये सुन के ना मैं तंग आ गे रहेंव साहब, एकर परिवार ला तोड़े के काम करे साहब। कितनी घटिया सोच वाले इंसान हो मन्नू दाऊ। अगर अच्छे इंसान होते तो हमारे गांव के हर नागरिक, हर पब्लिक तुम्हें भगवान की तरह मानते, भगवान की तरह पूजते, लेकिन तुम्हारी सोच कितनी गिरी हुई है। लेकिन एक बात याद रखना, अगर जलना है तो दीपक की भांति जलो। खुद तो अंधेरे में रहता, लेकिन उजाला दूसरों को देता है, इसे कहते हैं जलना। सच बात है साहब। आज मोला एहसास होगे साहब कि धन दौलत से कोई नाम नहीं कमाया जा सके, केवल व्यवहार से ही कमाया जा सके साहब। अरे मोर सन पापी ला तो नरक में जगह मिलही साहब, आप मन मोर सन पापी ला सख्त से सख्त सजा देवा साहब, ताकि हमर गांव में कोई मन्नू दाऊ पैदा ना हो सके साहब। मन्नू दाऊ, कानून तो आपको जरूर सजा देगा, लेकिन मैं कानून से रिक्वेस्ट करूंगा आपकी सजा थोड़ा बहुत कम हो, ताकि उस बचे हुई जिंदगी को अच्छे इंसान की भांति जी सको, एक परिवार की तरह जी सको। ठीक है साहब, आप मन के कानून जो भी सजा दिही, मुझे मंजूर है साहब। ठीक है मन्नू दाऊ। हवलदार, जी साहब। इसे मुझे दो और आगे चलो, हम आते हैं। बोलो भारत माता की जय। तो दाई ददा हो, ए तो रिहिस हमर प्यार के मंदिर के कहानी, जेन ला आपके बीच रखेन। आओ, गीत संगीत के आनंद लेबो, ओकर बाद एक छोटे से गम्मत दिखाबो।